नमस्कार। त्रिक्खे सोआल च अज्ज फ्ही तुं'दा सारें दा मता-मता सोआगत ऐ। दर्शको, गलाया जंदा ऐ जे कोई बी कम्म करना होऐ तां पूरी डैडीकेशन कन्नै करना लोड़चदा ऐ, तां गै उस कम्मै च कामयाबी हासल होंदी ऐ। अज्जै दे अंक च तुं'दी मलाटी करोआने आं इक ऐसे अभिनेता कन्नै जिसने कोई बी किरदार नभाना होंदा हा तां पूरी ईमानदारी कन्नै, पूरी मेहनत कन्नै उस किरदार उप्पर कम्म करदे हे, तां गै उ'नेंगी इक अच्छे अभिनेता दे तौर पर जानेआ जंदा ऐ। अजय सफाया। अजय जी, त्रिक्खे सोआल च तुं'दा सोआगत ऐ। में चाहगा जे सभनें शा पैह्लें तुस दर्शकें गी अपने बारे च संक्षेप च किश आपूं गै दस्सो। तुं'दा मता-मता धन्नवाद। राजू जी, सभनें शा पैह्ले मेरी तरफा तुसें गी मती-मती मबारकबाद। तुं'दा एह् प्रोग्राम त्रिक्खे सोआल सोशल मीडिया पर काफी पॉपुलर होई गेदा ऐ, लोक काफी पसंद करा करदे। दूआ, तुसें आखेआ जे संक्षिप्त बिच, ते मेरी एह् जर्नी जेह्ड़ी ऐ, एह् रामलीला कोला शुरू होई। फिर असें कालेज बिच एनुअल फंक्शन्स होंदे हे, उत्थै स्किटां कीतियां। उत्थै साढ़े जम्मू दे बड़े गै मशहूर शायर कुलदीप सिंह जिंद्राहिया जी, ओह् साढ़े प्रोफेसर होआ करदे हे। उ'नें मेरी मलाटी एटीजी कन्नै कराई ते ओह्दे बाद मेरा जेह्ड़ा थिएटर दा सफर ऐ, ओह् एटीजी कन्नै शुरू होआ। काफी सारे प्ले कीते। ओह्दे बाद नटरंग कन्नै बी प्ले कीता, रंग युग कन्नै प्ले कीता, थिएटर मित्तर कन्नै कीते, नाट्यकर्मी कन्नै कीते। नाट्यकर्मी दा संस्कार प्ले एनुअल ड्रामा फंक्शन बिच सर्टिफिकेट ऑफ मैरिट एक्टिंग च मिगी मिलेआ, डोगरी प्ले हा। ओह्दे बाद फिर रेडियो ज्वाइन कीता, रेडियो च प्ले कीते। रेडियो च प्ले करने दे बाद नुक्कड़ बी कन्नै-कन्नै चलदा रेहा। इस्सै दौरान जम्मू बिच इलैक्ट्रानिक मीडिया आना शुरू होई गेआ। ओह्दे बाद इलैक्ट्रानिक मीडिया दी तरफ चली गे। काफी फेमस हस्तियें कन्नै कम्म कीता, जि'यां प्राण किशोर जी हे, के.के. रैना हे, एम.के. रैना हे। ते इ'यां एह् जेह्ड़ा सफर ऐ, एह् चलदा रेहा ते अजें तक्कर चला दा ऐ। शुरुआत रंगमंच थमां, फिर रेडियो आस्तै ते फिर टैलीविजन आस्तै तुसें बेशुमार कम्म कीता ऐ। में चाहगा जे तुस दर्शकें गी इक गल्ल दस्सो कि क्या एह् बक्खरी-बक्खरी विधां जेह्ड़ियां हैन एक्सप्रेशन दियां, इक दूए आस्तै वरदान साबत होंदियां न? राजू जी, तुसें बिल्कुल ठीक आखेआ। इक एक्टर गी कामयाब एक्टर बनने आस्तै तिन्न चीजां होनियां बड़ियां जरूरी न। जि'यां थिएटर असेंगी बाडी मूवमेंट्स दिंदा ऐ, रेडियो सानूं वॉइस एक्सप्रेशन दिंदा ऐ, ते टीवी जेह्ड़ा सानूं फेस एक्सप्रेशन दिंदा ऐ। जिसलै इक एक्टर इन तिन्नों चीजें पर अपनी कमांड बनाई लैंदा ऐ, ते ओह् इक कंप्लीट एक्टर बनी सकदा ऐ। अगर थुआढ़े कोल बाडी मूवमेंट्स हैन निं, तुस एक्टर हैन निं। अगर थुआढ़े पर वॉइस एक्सप्रेशन हैन निं, वॉइस मॉडुलेशन हैन निं, तुस एक्टर हैन निं। थुआढ़े कोल फेस एक्सप्रेशन हैन निं, ते तुस एक्टर हैन निं। जिस एक्टर बिच एह् तिन्नों चीजां हैन, उ'ऐ कंप्लीट एक्टर ऐ। जेह्दे कोल एह् हैन निं, मिगी निं लगदा कि ओह् चलग, लेकिन सर्वाइव निं करी पाग। एज ए एक्टर ओह् सर्वाइव निं करी पाग। तिन्न चीजां होनियां बड़ी जरूरी, एह् तिन्नों कनैक्टेड न। कोई आखग कि नेईं, एह् रेडियो बक्खरी ऐ, टीवी बक्खरा ऐ, थिएटर बक्खरा ऐ, में उस चीज गी निं मनदा। एह् तिन्नों चीजां जरूरी न। जम्मू च रंगमंच दे हवाले कन्नै गल्ल कीती जा तां क्या तुस समझदे ओ कि जम्मू च होआ दा रंगमंच राश्ट्री स्तर पर होआ दे रंगमंच कन्नै कोई मुकाबला करी पांदा ऐ? कन्नै गै इक गल्ल होर, क्या जिस बेल्लै तुस पूरी निश्ठा कन्नै रंगमंच कन्नै जुड़े दे हे ते अज्जै दे दौर दा रंगमंच, इस च कोई फर्क मसूस करदे ओ? क्या उस बेल्लै बी रंगमंच च राजनीति ऐ ही जां फ्ही ओह् किस किस्म दी राजनीति ही? क्या तुसें बी उस राजनीति दे कारण भुगतना पेआ? राजू जी, जम्मू दा रंगमंच जेह्ड़ा ऐ, ओह् नेशनल रंगमंच कोला कोई घट्ट नेहा ऐ। तुस नटरंग दियां प्रोडक्शनां दिक्खो, सुपर। दीपक हुंदी प्रोडक्शनां दिक्खो, सुपर। एटीजी दी प्रोडक्शनां दिक्खो, सुपर। क्वालिटी ऑफ थिएटर जेह्ड़ा ऐ हा, ओह् कदें घट्ट नेहा जम्मू च। इसी बर्बाद कीता पॉलिटिक्स ने। नटरंग आह्ला एक्टर अपने आप गी सुपीरियर समझदा हा, एटीजी आह्ला एक्टर ओह् अपने आप गी सुपीरियर समझदा हा। इक दूए कन्नै कोआर्डिनेशन नेईं होंदी ऐ ही, इक दूए गी इन्फीरियर समझना, एह् बड़ा, जेह्ड़ी में फील कीता कि एह् बड़ा गै एह् गंदी चीज ही एह् उस टाइम दी पॉलिटिक्स दे बिच। अगर कुतै एटीजी आह्ले एक्टर ने रंगयुग कन्नै कीता, ते ओह् एटीजी बाह्र होई जंदा हा। रंगयुग आह्ला एटीजी कन्नै करदा हा, ते ओह् बाह्र होई जंदा हा। नटरंग आह्ले ते कुतै जंदे ही नेईं हे। ओह् चीज आस्ता आस्ता टुटदी गेई। अज्ज दा थिएटर जेह्ड़ा ऐ, ओह् एडवांस होई गेदा ऐ। अज्ज दे एक्टर दे बिच इक चीज में दिक्खी कि जि'यां अस जिसलै अपने टाइम उप्पर थिएटर करदे हे, सीनियर सामनै कोई सिगरट नेहा पींदा, सीनियर कन्नै कोई मजाक नेहा करदा, रिस्पैक्ट पूरी होंदी ही। लेकिन अज्ज दा जेह्ड़ा एक्टर ऐ, ओह् बड़ा फ्री होई गेदा ऐ सीनियर्स कन्नै। सानू सीनियर्स आखदे, "भाई, पानी लेई आ", अस जाइयै पानी लेई आंदे हे। लेकिन अज्ज डेट बिच तुस कुसै आखो, "भाई, जा, उत्थूं पानी दा गिलास लेई आ", कदें निं लेआग। एह् एटीट्यूड ऐ, और अच्छा ऐ। एटीट्यूड एक्टर दे बिच होना चाहिदा। दूई गल्ल, इक चीज में होर दिक्खी कि क्वालिटी ऑफ थिएटर जेह्ड़ा अज्ज दी डेट दे बिच ऐ, इक दो ग्रुप गी छड्डी ओड़ो तुस, ओह् सिर्फ अकैडमी दा पेमेंट आनी ऐ, बस उस्सै पेमेंट दे बिच असें, अगर 50,000 ऐ ते 25,000 असें बचाना, 25,000 कन्नै गै खर्चा करना, ते ओह् उस स्हाब कन्नै थिएटर करना शुरू करी ओड़दे, ते ओह् क्वालिटी जेह्ड़ी ऐ नेईं आंदी। हां, इक दो हैन थिएटर जेह्ड़े अच्छा कम्म करा दे, नेशनल लेवल उप्पर बी उं'दा नांऽ चला दा, लेकिन क्वालिटी ऑफ वर्क जेह्ड़ा ओह् देना जरूरी ऐ अगर तुसें थिएटर दे बिच सर्वाइव करना ऐ ते तां। अदरवाइज अगर इ'यां गै नंबर ऑफ प्लेज करने न ते हां जी, असें इन्ने प्ले कीते, इन्ने प्ले कीते, इन्ने प्ले, फिर ठीक ऐ, करदे र'वो। पैह्लें एंटी मिलिटेंसी गाइडलाइन ते फ्ही पाकिस्तान दे फेक प्रोपोगंडा गी टैकल करने आस्तै अच्छा खासा बजट हा, तां फ्ही उस बेल्लै कलाकार होना निहा चुभदा। पर अज्जै दे दौर च कलाकारें दे भविक्ख उप्पर इक सोआलिया निशान लग्गे दा ऐ। खासकर श्रीनगर दूरदर्शन आस्तै जेह्ड़े सीरियल बने हे केई ब'रे पैह्लें, उं'दी पेमेंटां अज्ज तक्कर निं थ्होइयां। क्या तुसें लगदा ऐ जे कदें कदालें ओह् फसी दी पेमेंटां थ्होङन? ते कन्नै फ्ही क्या प्रोड्यूसरें कोल सीरियल बनाने दे अप्रूवल लैटर निं हे? केई ते इन हाउस प्रोडक्शंस बी हियां। क्या इस सब दे कारण कलाकारें दा मनोबल निं त्रुट्टेआ? क्या ओह् डिप्रैशन दे शिकार निं होए? क्या तुसें लगदा ऐ कि हालात कदें सुधरङन जां फ्ही पूर्ण विराम लग्गी चुके दा ऐ? राजू जी, इंसान गी कदें हिम्मत निं हारनी चाहिदी। तुसें पता गै, जिसलै एंटी मिलिटेंसी प्रोग्राम शुरू होए हे दूरदर्शन दे उप्पर, श्रीनगर दा कोई एक्टर एंटी मिलिटेंसी प्रोग्राम करने गी राजी ना हा। जम्मू दे गै आर्टिस्ट हे जि'नें एंटी मिलिटेंसी प्रोग्राम कीते, भद्रवाह जाइयै कीते, डोडा जाइयै कीते, बटोत। इवन 1996 दे बिच अस अनंतनाग जाइयै एंटी मिलिटेंसी प्रोग्राम जेह्ड़ा सीरियल हा, ओह् करन गे हे। प्रोड्यूसर ने सनाया निं कि असें श्रीनगर जा दे आं, उ'न्नै आखेआ बटोत करनी ऐ। बटोत दे करदे अनंतनाग लेई गेआ। सवेरे, दपैह्री, शामी मिलिटेंट साढ़ा राह् तकदे हे कि कुसलै एह् आङन ते अस इ'नेंगी उड़ागे। जेह्ड़े बाकी साथी कलाकार गेदे हे, कदें उं'दे कोला पुच्छो तुस, रोंदे हे आर्टिस्ट। लेकिन आई जाइयै मार जेह्ड़ी ऐ ना, ओह् आर्टिस्ट गी गै पौंदी ऐ। श्रीनगर दूरदर्शन दे इन हाउस प्रोडक्शंस जम्मू दे कलाकारें कीते, जी जान लाइयै कीते। जेह्ड़े उद्धर दे प्रोड्यूसर ऐ हे, डायरेक्टर ऐ हे, बाकायदा अप्रूवल हे, सारी फार्मेलिटियां उ'नें कंप्लीट कीती दियां हियां, लेकिन पॉलिटिक्स दे कारण ओह् सारी पेमेंटां रुकी गेइयां। जेह्ड़े उद्धर दे सो काल्ड धुरंधर एक्टर जेह्ड़े ऐ हे, उ'नें अपनी पेमेंटां कढाई लेइयां। जिसलै पता चलेआ कि हून जम्मू आह्लें दियां पेमेंटां फसी दियां न, उ'नें उत्थै जाइयै पंगे करने शुरू करी ओड़े, लैटरां लिखनियां शुरू करी ओड़ियां। सीबीआई इंक्वायरी बैठी, सुनने च आया जी ओह् बी क्लियर होई गेदा ऐ। उ'नें बी आखेआ कि इं'दी आर्टिस्टें दियां पेमेंटां देओ। राजू जी, गौरमेंट आस्तै 20-25 करोड़ कोई बड्डी रकम निं होंदी, लेकिन इक एक्टर आस्तै लक्ख 2 लक्ख रपेआ जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा मायने रखदा ऐ। किन्नी मेह्नत कीती होनी उत्थै लाइट बॉय, किन्नी मेह्नत कीती होनी एक्टरें, किन्नी मेह्नत कीती होनी कैमरामैन्स ने, किन्नी मेह्नत कीती होनी डायरेक्टर्स ने। लेकिन कुछ जेह्ड़े पॉलिटिक्स खेलने आह्ले गंदे लोक न, उं'दे आस्तै एह् मायने निं रखदा कि कु'न्नै किन्नी मेह्नत कीती। इक जिन्नै लाइट थल्लुआं ढोइयै उप्पर प्हाड़ें तक्कर पजाई, किन्नी मेह्नत कीती होनी उ'न्नै। खैर, देर ऐ पर अंधेर नेईं, कदें ना कदें ते पेमेंट आग गै। दिक्खने आं हून, जित्थै 8-9 साल होई गे, दिक्खने आं होर किन्ने साल लग्गी जंदे। जिस बेल्लै रंगमंच करने दा जनून होंदा ऐ, तां फ्ही उस बेल्लै होर किश निं सूझदा। खैर, रंगमंच आस्तै जनून होना बी लोड़चदा, इस च कोई दो राय नेईं। पर खाली जनून कन्नै ढिड्ड ते निं भरोचदा। ढिड्ड भरने आस्तै फाइनेंशियल सिक्योरिटी बी चाहिदी ऐ। जिस बेल्लै जम्मू च जम्मू दूरदर्शन, श्रीनगर दूरदर्शन जां डीडी कशीर दा कम्म हा, ते चलो, एक्टर दा घरै दा खर्चा चलदा रौंह्दा हा, माड़ा मुट्टा गै सेही, लेकिन हून ते ओह् बी बंद ऐ। तां फ्ही क्या तुस निं समझदे कि जो जनून अस थिएटर आस्तै दस्सने आं, उस्सै किस्म दा जनून भविक्ख सुआरने च बी दस्सना लोड़चदा ऐ? थिएटर च पैसा नेईं, रेडियो च मतियां फीसां निं हैन, ते दूरदर्शन दे केंद्र खंडर बने दे कलाकारें दे मनै च डर त्राह् पैदा करदे न। इ'नें अनुभवें दे बावजूद मते सारे नौजवान अज्ज बी कलाकार बनना चांह्दे न। एह् तड़प उं'दे मनै च साफ-साफ लभदी ऐ। तुस केह् समझदे ओ कि ऐसे हालातें च, जिस बेल्लै कि बालीवुड च बी कलाकारें दी सुसाइड्स बगैरा फैशन जगत गी खोखला साबत करा करदियां न, नेह् हालातें च जेह्ड़े नौजवान कलाकार बनना चांह्दे न, उ'नेंगी तुस केह् राय देगे? राजू जी, नमें एक्टर हमेशा welcome होने चाहिदे। जिसलै नमें आङन नेईं, ते एह् कारवां अग्गें कि'यां बधग? जेह्ड़े साढ़े सीनियर न, उ'नें बी इक दिन बाय बाय करना इस फील्ड गी, इक दिन असें बी बाय बाय करी ओड़ना। नमें आङन ते एह् फील्ड जेह्ड़ा ऐ, चलदा रौह्ग। तड़प बी जरूरी ऐ, इक एक्टर दे अंदर तड़प होना बड़ा जरूरी ऐ। तड़प उसी लगन दिंदी ऐ, जेह्दे कारण ओह् कामयाब बनी सकदा ऐ। लेकिन इस तड़प कन्नै इक चीज होना होर बी जरूरी ऐ, ओह् ऐ लाइफ सिक्योरिटी। दूरदर्शन कोल इसलै पैसा है नेईं, रेडियो ना दे बराबर, थिएटर बिच ते कदें पैसा है गै ना। हून एक्टर सर्वाइव कि'यां करग? एह् अज्ज दा जेह्ड़ा नमां एक्टर ऐ, उसी सभनें शा पैह्ले अपना फ्यूचर दिक्खना ऐ। उसी एह् दिक्खना ऐ कि मेरी जेह्ड़ी लाइफ ऐ, उसी सर्वाइव में कि'यां करना ऐ। अगर ओह् एक्टिंग दे चक्करें च रेहा, एक्टर दी लाइफ होंदी किन्नी ऐ? 3 साल, 4 साल, 5 साल। तुस बम्बे चली जाओ, उत्थै दिक्खी लैओ, हर एक्टर दी लाइफ जेह्ड़ी ऐ, 3-4 साल कोला बद्ध है ही निं। 3-4 साल कम्म मिलदा, ओह्दे बाद छड़ी फ्रस्ट्रेशन, फ्रस्ट्रेशन आई ते ओह्दे बाद सुसाइड। फिर कोई इक रीज़न जां दूआ रीज़न, कोई ना कोई रीज़न बनी जंदा ऐ। में नमें एक्टरें गी इक्को गल्ल आखना कि अपना फ्यूचर पैह्ले दिक्खो, क्योंकि तुं'दी लाइफ दे जेह्ड़े कीमती साल न, ओह् साल तुस थिएटर गी देई ओड़दे ओ, टीवी गी देई ओड़दे ओ, जां किसे होर फील्ड गी देई ओड़दे ओ। जिसलै थुआढ़ी लाइफ दे कीमती साल निकली गे, ओह्दे बाद एह् साल बापस निं आने। फिर ना तुस कोई दूआ कम्म करने जोगे, ना एह् कम्म रौह्ना। मेरे नमें एक्टरें अग्गें इक्को विनती ऐ, ओह् पैह्ला अपना फ्यूचर दिक्खन। इक सोर्स ऑफ इनकम गी मद्देनजर रखदे होई चलन। जिसलै थुआढ़े कोल इक सोर्स ऑफ इनकम, तुसें पता कि मेरा इक परमानेंट सोर्स ऑफ इनकम ऐ, ओह्दे बाद तुस जी जान देई ओड़ो इस फील्ड बिच, कोई कुछ नहीं आखग। लेकिन अगर तुसें विदाउट सोर्स ऑफ इनकम इस फील्ड बिच चली गे, 2-3 साल ते तुसें पता नहीं लग्गना ऐ, ओह्दे बाद थुआढ़ी लाइफ च छड़ी फ्रस्ट्रेशन होनी। लेकिन एह् समां फिर बापस नहीं आना। एक्टर बनो, डायरेक्टर बनो, प्रोड्यूसर बनो, लेकिन इक सोर्स ऑफ इनकम जेह्ड़ा ऐ अपना, ओह् जरूर रक्खो। समें दा कोई पता नहीं कुसलै पलटा खाई जाग। अज्ज दी तुस हालत दिक्खो, अज्ज आर्टिस्ट भुक्खमरी दे कगार उप्पर आई गेदे न। पिछले 5-6 सालें दा इक पैसा दा कम्म नहीं दूरदर्शन च होआ दा। केइयें दुकान खोह्ल्ली लेई, केइयें किश करी लेआ, केइयें किश करी लेआ। इसलेई पैह्ले सोर्स ऑफ इनकम जेह्ड़ा ऐ, उसी तुस पैदा करो, ओह् तुस बनाओ, ओह्दे बाद जो मर्जी करो, कोई तुसें कोई कक्ख नहीं आखग। दर्शको, मां बोली डोगरी च तुसें साढ़ा एह् प्रयास किन्ना चंगा लग्गा करदा ऐ ते तुस किस किस्म दी तब्दीलियां चांह्दे ओ, इस बारे च अपनी राय कन्नै अवगत करवांदे र'वेओ। हून देओ इजाजत, अगले अंक च तुं'दी मलाटी करवागे कुसै होर शख्सियत कन्नै। तां तकर नमस्कार।